बाबा से फोन छोड़ा कैनी हरे। रामदेव बाबा के लौड़ा पर चढ़ के फोन कर लिए, बाप के लौड़ी धरतीये पर से न फोन कलियो, दिमाग में कि बाप नोर मार देने छो। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 यहाँ सबके ई चैनल में स्वागत करे छी। चलो आइ हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लए के आयल छी। तोरा आर के वीडियो पसंद हेतौ त लाइक जरूर कर दियो। त चल आइ के बकचोदी शुरू करे छी। त अपन अपन कोन में हेडफोन ढुका ले। हेलो। गे हमर रतका जुगाड़ माल गे। माल? के माल? कैसन माल रे? हे हमर लौड़ा ले वाली माल, और कैसन माल? गैर चोदी छोड़ी कहै छी कैसन माल। अरे अरे उड़े नहीं कर, नहीं त लुका के पेलबो, पेलै ले देबी ने गे। बोल ना, केकरा से बात करे के हको? हे गे बाप के लौड़ी, हमर लौड़ा के चोट भुलाय गेली, हम अपन माल के ठोकै ले फोन करने छियै। रे छोड़ा। हाँ बोल ने गे माल, पप्पे से पेलबै ते रहबी कि हमरो लिगाएबी? हमरा पहचाने ही? हाँ गे, तोरा के नहीं पहचानतो गे, तोय जे बैगन बाड़ी में पेलबै ने रही उ बात सबके यादे छै। मार के नाक मुंह फुला देबो। आगे तोरा से हमर नाक मुंह नहीं है न फुलते, लेकिन हमरा लिगाएबी ने त हमे मार लोड़ा से तोर पेट जरूर फुला देबो। हमर बात ध्यान से सुन। हाँ सुना ने गे बाबा चोदी, की सुनबै ले चाहे छी? फेरे कहाँ से फोन छोड़ा कैनी हरे। रामदेव बाबा के लौड़ा पर चढ़ के फोन कर लिए, बाप के लौड़ी धरतीये पर से न फोन कलियो, दिमाग में कि बाप नोर मार देने छो। बोल कहाँ के नंबर लगैनी हरे। आगे तो बापे के न बेटी छी की छी त छोड़िए तोरे फोन लगेलियो। साचे सच बता दे रे छौड़ा, पूछो ही सवाल। हे गे चिंदैया छोड़ी, स्कूल में जे बीरेंद्र तोर में हमर लौड़ा भर मुट्ठी के पकड़े रही, वो सब बात भुला गेली की गे? पगला है की रे, दिमाग खराब हकौ? आगे पागल रहतियो त तोर दोनों आम तोड़ने चल अतियो, गैर चोदी छोड़ी जहाँ से आ बोलबी ने त मुंह में लौड़ा खोचारते खोचारते मार देबो। हाँ त तो को भाई सब कैसन लागलो ई वीडियो? अगर